चिल्लाथों। ए पटेल, ए पटेल। कोन बा? ओ जन हला काम कर जाथे हम मन का। इकर घर के माईलोगन मन ला बेकहत होही का दाई? आई कोनो घर ले नहीं निकलो का? कोनो सियान? मोला नहीं चिन्हे? हाँ, नहीं चिन्हा तो मैं। आई, ताबर में गजब के दिखा तो कहाँ रे? गाँव के रहे ना, गाँव के रहे ना। आई, कौन गाँव के रहे? मुंडेरा, मुंडेरा। हैं? मुंडेरा। सब बोले तो मुंडे हो, कहाँ कौन पर? अरे, गाँव ना। आई, गाँव के रहे? हाँ, हाँ। मोला नहीं चिन्हे? हाँ, नहीं चिन्हा तो मैं। कोतवाली तो। कोतवाली है? हाँ। हमर का कोतवाल भाई जानथो? कौन ला? ओकर दूजा भाई छोटके बड़की। उही पाय तुम धोखा खा गे। कैसे? मैं तीसरैया नंबर के। अच्छा। पहली के दूरदर्शन, दूसरैया के मेट्रो, हाँ, हाँ। तीसरैया होते हैं डीडी डायरेक्ट। अच्छा। अरे, इतना साल हो गए, ये गांव में पटेल काम करत हों, ते एक जगह बाइक नहीं चला सकत हूँ। हाँ। कोटवार तीन तीन जगह बाइक चलाथे। ओकर थोथना चले ही, तीनों झन मिलके हम कोतवाल ला चला। ऐसे आप कैसे? रिसा गे हे बाबा, कल समझा दूं कि कहाँ। अरे भाई, काबर झगड़ा होत रथो? ठीक है, तुम्हारी नोह सियान। कहाँ यो? वो चौक में हवे। ले चलो ता। हवे वो जनम सियान वाला हूँ। हम बला के लागी भाई, अकेला थोड़े जाऊँ। और तले में सरपंच हट जाता। हाँ। ए, सरपंच। अबे, अबे, सरपंच। सरपंच। अबे, बाहर निकलो, अबे, सरपंच। अबे, अबे। वाह, लुगरा पहिरे तेकरो ख्याल करे कोतवाल। ये सरपंच है कोई? हाँ, काका। कोनो सियान? आई, हम डौकी जात, तोर को भाई। काकर मैं लगलो सियान? मेरे को नहीं चिन्हती। हाँ, हाँ। कोतवाली तो। कोतवाली ना? हाँ। तब कोटवार मोर छोटे भाई होथे, तुमन बहू ला पूछ के बात करो। आई, तब मोर पूरा ससुर कथे तैसने ले पापा। एक ठन बुता मारे हम बड़े मन। का बुता है बहू मैं? हमर घर कोटवार 15-20 दिन हो गए, गोठ बात ला बंद कर दे हे। हाँ। एक समझा देते हो, उसे का है? ता झगड़ा हो? कहीं की बात बोलो मैं। हाँ। मछली साग रांधे हूँ, सब वो जूठा कर पाए। हाँ, हाँ। ओकरे भरे का? ओकरे खिस्सा। अच्छा, मैं जात लागी। हाँ, और सियाना भाई। अच्छा, सियाना भाई? हाँ। हाँ, तो ले चलो, चलो। ले चलो, आओ। आओ, आओ, आओ। जयराम, जयराम जी। ए दीपक! हाँ, हाँ। अच्छा, तो भारा बांध देबे रे। नहीं, नहीं, जा। हाँ, कहिए। एक तो फकत खाए पिए कर सुरता करत रहिथे, कहाँ है ते? दीपक! ए दीपक! ओ! जा, तो लेकर भारा बांध देबे का थोड़ा। ए डोकरा, राम राम का, कहाँ जात हस? ए, वो भारा बांध के, भारा के, वो भारा बांध के, अरे, मोर संग चल तो। अरे, कोटवार साग एकदम बना के लाबो। कहाँ है? अरे, अड्डा चौक में बैठे कर। अरे, कोनो डा चल दिही, त हमर गांव ले गंवाई कोन करे? हाँ जी। ले चलो। चल, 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 चल। ये मन कोन है? ये बुढ़ऊ डोकरा है, बुढ़ऊ। हैं? बुढ़ऊ। ए, चलो, बुढ़ऊ। ये तालाब कहाँ से का? ये बोलिए, आदि है रे। कोतवाली में? हाँ, हाँ। रुमाल ला कोन मेर गंवाए, कोन मेर नी गंवाए, मोला खोजल कथस पटेल। ले खोजत हूँ, खोजत हूँ। हाँ, हाँ, नहीं मिला था पटेल। ओ कांवरिया। खोजत तो हाँ कांवरिया। फिर भी ने तनहा तनहा, गोंदली गोंदली। ओ कांवरिया। तेरी, तेरी। ए! गला खराब है, अरे यार। ते कहाँ रे को तो? रथे नहीं है। और तो भाई साहब का चौक में बैठे हैं, कहाँ से? ए, उठा, घुसट, चिरकुट। ए, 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 छोड़, छोड़, मैं झूठ बोला था। झूठ नहीं बोल रहे। ए, पटेल। हाँ, हाँ, हाँ। ए, कोटवार कहाँ? अरे, ते कहाँ रहे जी? मैं तो हमको छुट्टी ले आत हूँ जी। अरे, तोर भाई गुलाब लात रही से। ओ भाई। मोर भाई? हाँ। दोनों झन तीजा के हाथ में प्रदर्शन नहीं करे। अरे, झूठ बोल रहे हो। झूठ नहीं बोल रहे। अरे। ए, कोटवार। अरे, तो दोनों झन भाई बात सुनो यार। अरे, नवा भाई ला होते जी। नवा भाई? तब ये। मैंने तीसरा। तब बता चुका जी। तीसरा झन सबको दादा, दू झन में पागल हो गए मोर बाबा। हमन काबर सबो जी, ते खुद ला ले सब। मैं खुद ला रहे हूँ। तब जी। कते मरत थे कपाल फोड़ी के मोर बात हो। अच्छा, त कोतवाल ह एला पहिने रहिसे। बस कोतवाल, हैं? मैं तोला कहिथों ते पागल हो गे का कहिथों? लक्षण दिखत हे, अभी पुष्टि नहीं होय। लक्षण दिखत हे, कइसे लागथे? अरे भाई, तोला का शौक रहिसे, का जरूरत पड़िस ये लुगरा पहने हस? डोकरा? हाँ, हाँ। ये लुगरा के बारे में शुरू से अंतिम तक बताहूँ तो इही जगह में नींद पड़ जाही। इसलिए डायरेक्ट मोड में आ गए। का हो गे? ए पटेल। हाँ। हमर गांव के एक झन टूरी अउ टूरा। अच्छा। भागत हे, रोक के रख। बढ़िया काम करे। अरे हम वो आदमी हैं। अच्छा काम करे। हाँ, हाँ। ओए। घर में। जानत देख ले का? ए बाबा, देखे हस, जानत हस, बता दे, ते का होही? डोकरा, अपन आँखी में देखबे त नींद आथे, अइसे कहिथे डोकरा। बड़ा अच्छी बात में, बात बात में बात का फांक छे दिया, बस तू वही के, ये पटेल। हाँ। तुमन गाँव के सियान होथे। हाँ। एक कनी जाके देख लेते, अगर हम लइका के मन। देख ना वो, वो भैया जितने देख ना, तब जाओ ना। अच्छा, ठीक है जी, मैं जाके देखता हूँ। काकर है तेला, अभी जाके देखता हूँ। काकर है लड़का है भाई। ये तो सच्ची है रे। अरे, काकर है लड़की भाई। शांति, शांति। तू कुछ नहीं जानती। ये तो हमर यहाँ किरण है रे। किरण, या किरण। हाँ बाबूजी। ते तो शिरडी जाथों कहात रहे बेटा, अगर किस करते हैं? बस ऐसे खड़े हूँ बाबूजी। ऐसे खड़े? तो चल बेटा। बाबूजी, मैं घर नहीं जा पाऊँ बाबूजी। काबर नहीं जा सकस? बाबूजी, मैं अपन जिंदगी जी बर निकल गेंव बाबूजी। किरण! जबान संभाल के बात कर। अरे तो तोर माँ बाप के साये म जिए, अउ काकर साये म ते जिए जाथस? बाबूजी, अगर जानना चाहत तो सुन ले बाबूजी, ए सामने में खड़े हे ना सचिव बाबू, बस मैं ओकर साथ में जिंदगी जी बर जात हूँ बाबूजी। Don't touch me. You shut up. You are under arrest. I am सरकारी आदमी। पटेल। हाँ। ये मारा। ये बता। ये हरे डोकरा टूरा। अच्छा, अच्छा। ये हरे सरपंच के टूरी। हाँ, हाँ। मैं कुकरा धरे हूँ, ते धरे छुरी। या, तब कोई को नहीं। हमरा का कर, बस फैसला करूँ का? हाँ, कथे ना। करा दे। मैं फैसला करूँ? हैं? मोर फैसला चलथे ले बोला। समय समाप्त, वापस चलो। ऐसे नहीं बने। हाँ। मैं एकर यहाँ सरपंच ला धर के लाथों, अउ एक दू झन अउ सियान। जल्दी बुला। मैं एक जगह में। हाँ, बिल्कुल। फट से मैं पकड़ के आ रहा हूँ। हाँ। हाँ, हाँ, तत्काल में जा। मरना है बेटा। अरे यार, काम का उसका दो चार हरी के पास फोन लगाथों, फट से पकड़ के आ जाही, है नी? चलो, ओकर नंबर, अच्छा, ओकर नंबर, हाँ, मोर मुखा कर याद है, ओकर नंबर है 61 62 63। हाँ, 10 यार, ते नंबर भुला जो मैं। 61 62 63 55 44। आप मन ये फोन लगाए हो, ओमन घर दुआर ले बाहिर हे। कृपया मुनिहार के लगहू, मैं पिला सकलाए रे। अरे यार, ओकर पास टावर खतम हे, कइसे लगथे? ओकर टावर के चक्कर में रहूं, मोर पावर खराब हो जाही। पता नहीं, छोड़, मैं पैदल ही निकल जाथों, कहाँ लगे हे, है नी? चल, चलथों मैं। अरे हरी रे! ओए, जय हरी! ओए! कहाँ गई? छत में खड़ा दुनिया में चिल्ला। इतना जोर से फोन लगा तो पूरा बिजी बता। काकर संग में गोठियात रहे। अच्छा, अच्छा, बाई फोन आ रही है। वाह। त अपन बाई संग गोठियाबे भाई, कब हम कर लिया? हाँ, त मोर बाई न होना भाई। त काकर बाई हे? जग्गू के बाई हे। हे, वहाँ को डोकरी दाई, तुम हमेशा लगात रथे मोर कर फोन। तो उतना देर तक एक घाव में लगा। डोकरी दाई हे, संस्कार से देथे ना बे मोला। हाँ, सही बात है। कैसे तोर जीवन चलाना? एक बात। अच्छा, हाँ, हाँ। ए, काकर संग गोठियात? अरे, वो तोर दाई हवे घर में? हाँ, हवे। सरपंची ना? हाँ। फट से बोला। ए, दाई। अरे, काय, काय, काय गा? कोटवार बला। अरे, कोटवार बलात हे। अरे, का करेगा? मैं नहीं जानत दादा। अरे, बाप रे, कोटवार बाबू। हमें का करत? अच्छा, खुश रहो, अच्छा रहो, जीवन भर बर्बाद रहो, एक मिनट बने रहो। ये तुम्हार टूरी कहाँ गे? अरे, बेटी किरण की बात कर रहे हो? हैं, हैं। हमार बेटी किरण है। हैं? शिरडी गे हे। काबर वो? अरे, शिरडी काबर जाथे? साईं बाबा के दर्शन करे बर। शिरडी गे हे बाबा के दर्शन। अउ बाबा तक नहीं पहुंच पाइस। अचानक आथे। फिर ते वहाँ इज्जत दे, हम राम शब्द नहीं बोलन भाई। ठीक है। त ते देखबे। अच्छा तो। चल। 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 अरे हरी। बोल। अबे, बोल। चल। चल। ये दे, देखो ना। आई, ये तो बेटी किरण असन दिखथे। दबा के देखो ना। बेटी किरण। काय माँ? अई तो ते का कैसे कर सकता यार? बस ऐसे खड़े हों माँ। ऐसे खड़े हस? तो का कोतवाल बाबू कहते हो, सही बात है? हाँ माँ, सही बात है। कस रे दुख खाही नहीं तो, तोला इही दिन में पाल पोस के बड़े करे हन, इही दिन देखे के, चल घर को। What is this लफड़ा? बीच में झन हो झगड़ा। ओती के समझाते तो कबर भाग भाग के तो ही। वाह किरण वाह। अरे जय जय विनायक तोर माँ बाप ला सुनाथस। तो तोला छोटे से बड़े करे हों, पढ़ा लिखा दुनिया में चले के काबिल बना, लेकिन आज तोर माँ बाप ला दुनिया में चले के काबिल छोड़ दे हस। गाँव में कतिक मान सम्मान रहिस तोर माँ बाप के, वो मान सम्मान के पूरा मिट्टी में मिला दे। लेकिन अभी वक्त है किरण, संभल जा, यही अवकाश है। क्या रखे इस दुख में रक्त हड्डी और मांस है। देवला कितना संभल जाए, भी तेरी क्या औकात है? तू लड़की का ससुर, वो उनकी सास है। बात खत्म, टूरी ले लड़का चाहिए, बात खत्म। फैसला तेकर। अब मोर फैसला मैं कैसे करूंगी? फिर, हाँ, फिर आज के फैसला कर ले। ऐसे कहे? आज के फैसला कर ले। काबर का याद करो दिन, जिस दिन मुझे ग्राम सभा में भयंकर जोर से धमकाया। पूरा बात छोड़ना है। कैसे छोड़ेंगे? हमारा आत्मा छानी छानी हो गया। और भैया, तुम्हारे बोले की नहीं जी। ए यार पटेल, अब गाँव के सियान जी, अब मोरे रखे, मोर से नहीं हो सकते, पर से कहा यार। कोटवार, अबे कहा थे तुम मान जा तुमका। मालूम नहीं मोला एक आधी मसाला में जुट जावे। अरे, ओसन बात नहीं है ना। अबे कहा थे आज के फैसला करे तो, है ना? ले करो। अरे, ओतका साल हो गए, ये गांव में फैसला करत आत हूँ। हाँ। तो आज के फैसला काम तो बस होगा। तो मोर बात तो समझी। अब पूछता बनू। ये डोकरा, ओए। एक बार। हाँ। फैसला करे के नंबर मोहिल दे हैं। हाँ। ता मोर बात है, जे फैसला कहूँ ते हाँ, राजी है तो बा। चलो मालिक। हैं? हाँ दादा, मैं राजी हूँ। बगल में स्टेज में। हाँ, हाँ। कैसे जी? हाँ, बोलो। जे फैसला करूँ तुम्हारा मंजूर होगा? हमें मंजूर होना चाहिए। ता ये टूरी टूरा के बर बिहाव कर देथन। ये क्यों से बेटा? काबर? काबर कि कुछ ऐसे बंधन होते हैं जो बिन बांधे बन जाते हैं, जो बिन बांधे बन जाते हैं, वो सारी उम्र तड़पाते हैं। अच्छा, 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 तो तुम कौन से बंधन में बंधे हो? मैं? हैं? सात फेरे घूम के देखो, मेरे घर में आई है, घूंघट में मुखड़ा छुपा के मन ही मन शर्माई है। अच्छा, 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 तो तुम सात भंवर घूमे हो? हाँ जी। तो ये टूरी टूरा ले कई भंवर घुमा देते हैं, क्या? लेकिन ना, काबर? काबर तू दूसरा जात के, मैं दूसरा जात के। या, ते कौन से जात के? मैं हलमा हरव जी। या, हाँ, करे। ये संसार, ये दुनिया में भगवान मात्र दू ठन जाति बना हे, स्त्री अउ पुरुष। त लगथे झन हलवा बना दिस हे वाला। ये तो खानदान हे कोनो जगह। वैसे बात नहीं, कोटवार। ओ, गरीब हे, मैं अमीर हूँ जी। हाँ? ये मन गरीब हे, तुम्हारे हाथ को नहीं खा दिया था। अब ते अमीर हे तो भात बासी नहीं खा, सोना चांदी को थक हो जा रहा। ऐसे नहीं गरीब आदमी मन तोर जमीन अउ जायदाद ला कमाई, तोर संपत्ति पूंजी थोड़ा सा बढ़ गए, त अमीर आदमी के ठीक मार के डिम्पू। एकरे संग कोई पांच झन हमर कपाल फोड़ी मौसियान हो जाए नी, भगवान कसम पानी गिरे छोड़ दी। हाँ? ताने करे तन यही चीज नहीं। हमर गाँव पानी नहीं गिरे, ऐसे नहीं। पानी, पानी। मारे पानी नहीं गिरे, स्पीड। कागज में पोंछ, कोटवार बर झनी तोर बेटी बर सोच। हंस ले कोटवार, हंस ले। इला तो कथे, पर घर घालत लाज न पीड़ा। अरे बात कहने परसों का पीड़ा। अरे तोर लोग लेके रहतिस ना, तब जानते कि लोग लेके रहता तो का होथे तेला। अरे का होइस हमर लोग लेके नहीं, बस्ती के नोनी बाबू ल अपन बेटी बेटा समझ के मया प्रेम करथन। तोर असन घमंडी नहीं रे घमंडा जी छुट्टा, मोर आत्मा गरम हो गया रे। ये बता, पंचायत के कति घोटाला करे? एक बार आहू करके बता। ओ, 50 एक हजार। हाँ, तोर का तो 2 रुपया है। 50 एक हजार हो गया। अच्छा, ये सचिव बाबू मालूम। ए बाबू, आ। हाँ, कोटवार। ये हमर गांव में पंचायत के घोटाला के बात सामने आथे, तोला कहाँ तक जानकारी? मोर जानकारी में तो लगभग 70,000 हो चुके हैं। 70,000? हाँ। 20 ला अभी भी भसकात हे, बता। सरपंच जी, तोर कैसे ढंग के मेंटेनेंस करूं? कैसे बात करथस कोटवार? अरे भाई, जो करम करे हो जाने जी, मैं मोर काम ला पूरा कर डरे हूँ, मोला ओकर बारे में कोई जानकारी नहीं। हाँ, अब तोर काम तो पूरा हो ही गया हे, काला मरना हे दादा। एक पाले देखबे सरपंच पंचायत के घोटाला कर दे, आगू रहा देखबे सचिव एक टूरी घोटाला कर दे। और लगभग एकर मेंटेनेंस तो होने पर है, लेकिन एक अब पर ही आने वाला ग्राम सभा कमाए पीला हो, काबर? पंचायत के पैसा एकर बाप के पैसा नो, खइया बोझी। एक एक रुपया के हिसाब लेबो। मैं पीला हूँ। तुम्हर बर में गरजत हूँ, तुम्हारा डर कोकना में। हाँ, हिसाब लेबो अउ हिसाब नहीं दी दूसरा चुनबो। मैं पीला हूँ। भौजी। ते काय कोतवाल बाबू? आओ जी। हमर गांव के मन सबो झन सोच विचार के महिला सीट आइस, आई? हाँ। त तोला पढ़े लिखे हे, हमर गांव के व्यवस्था ल बनाही अइसे कहिके तोला सरपंच में बनाए, पदभार ल सौंपे, त का चूल्हा फूके बर बने हस वो? अइसन बात नहीं कोतवाल बाबू। हैं? जब जब पंचायत की मीटिंग होय, कि गांव में मीटिंग होय, हैं? मैं हा जाहूँ कहाँ, तब किरण के बाबूजी का कहा है? का कहा? ते हर घर में रह, पंचायत की मीटिंग में नहीं जाते कहा यार। देख, ते गांव बैठक में जाते, ग्राम सभा में जाते, तोर साथ में हमर गांव दाई महतारी मन चार झन, 10 झन जातिस। अयो, बात तो सही है। हमर गांव के योजना के बारे में जानकारी मिलतिस, निराश्रित पेंशन, वृद्धा पेंशन, कौन सी स्थिति के आदमी दिए जाथे, हर चीज की जानकारी होतिस तो हमर गांव के विकास कतका होतिस। हमर गांव के विकास ला देख के दूसरा गांव वाला मन घलो तैयार करथे। धीरे धीरे हमर छत्तीसगढ़ विकास को चलही, लेकिन काम ला करहू तब। अइसे मत बोल कोतवाल बाबू। हैं? आज के बाद घर में वो ह रही, पंचायत में नहीं जाहूँ, अउ गाँव के दीदी मन ला, बहिनी मन ला, हैं? सब झन ला पंचायत में हूँ, अउ हम योजना के बारे में जानकारी देहूँ। ये अपन पावर का फुल इस्तेमाल करना भाई, हल्का फुल्का पावर एला दे, ताकि झोला अउ रजिस्टर में भर सके, उतरहा नहीं देना। कैसे जी? हाँ, बोलो। कहीं विचारे हो? अच्छा, इसी कर ऊपर बात। हाँ। ले बोले, क्या खुशी में? हमू खुश हन जी। तो वही पहले बोल देते तो बोल पड़ के का मतलब बोलते हो? ए, हरी! ओए! ए, दिया रे। ओए! दू ठन हाथ में जुगाड़ कर। ऐसा? हट से ला। तुरंत लाओ, था बोल। रब ले ला। हाँ। जल्दी ला। लाना सो कोतवाल। लाना बे। अच्छा। चल ठीक। ए, गुडी। काय कोटवार चाचा? ए बता, ए दोनों हार में तोला कौन सा हार पसंद है? कोटवार चाचा, हाँ। ए हार तो अनेक प्रकार के फूल से गुथे हुए। हाँ। मैं कैसे कहूँ कि हार मोला पसंद है? ये तो दोनों हार एक समान है। ले देखेगा, लइका कर कतिक अक्कल अउ दिमाग आगे बिचारे कर। 15 महीना दिन सचिव सन घूमी बपरी। ये करके एक मतलब ये संसार, ये दुनिया में अमीर गरीब अनेक प्रकार के आदमी रहिथे, लेकिन मानव जाति एक। खड़े खड़े देख भोकवा, लइका बुद्धि अक्कल नहीं है, सियानी करत है। देवी, तोला नहीं दिखो तो मोर हाथ गोड़ मन घुरघुरा सी लागथे। ये मेरी मेले, मेरी नीने। ए टूरी, ए परा। ते हार ला धर। हार ला धर इसका। ए टूरा, ए परा, तोर का नाम है? रवि। जोर से बोल ना बे। रवि। रवि। हाँ। माँ कसम, तोर बारे में सपना में नहीं सोचे रहे। मने ऐसे टाइप के हो जाएगी। अब का भगवान की कृपा तो हो जाथे ना जी। ये बिना अब जीना मुश्किल है। अरे, ए टूरा, ए परा, ये हार ला धरो, हार ला धरो अउ मंदिर तक चलो। अरे जूता ला तो निकालो रे, प्यार करने वाला हो। प्यार करे तरीका मालूम नहीं, प्यार कर खबर। हमसे पूछो, हम तुम्हारे से सीनियर हैं। अरे हरी, ओए, काय रे? हार ला लाने महाराज कहाँ है बे? वाह, महाराज का गे रहे हो, बहिर गे। मतलब 15 घंटा बहिर गे बे? वैसा वाला थोड़े गा, वो बाहर गए, बाहर का, दूसरा गाँव। अच्छा, वो नहीं, वो बहिर गे है। अब वो साकोचार के मंत्र ला भेजे है। हैं? ये ते पढ़। मैं पढ़ूं? हाँ, ते पढ़बे। हैं? अउ चढ़ोतरी मोर। या। मने मोर में इतना ताकत सिरा के मैं चढ़ोतरी भले से तक बगल में धर नहीं सकूं, ये बता। वाह रे, वाह रे, होशियार। चल ठीक है, मैं ही पढ़ ले। चल, चल निपटा। हाँ। चलो। हे! सोशल डिस्टेंस के पालन करो। भीड़ में जाना नहीं है। बारे नहीं बता। डीजे कर फिटकी। भगवान में ध्यान लगाओ, मोला मत देखो। रोड आ देख। बोल सियावर रामचंद्र की। जय। हाँ, गंगा राम 2 किलो आलू, जग्गू राम 3 किलो गोंदली, रामदास आधा किलो लहसुन, हाँ, 40 रुपया किलो पाव। अउ थोथना ला रामदास के 40 रुपया किलो। अरे, पर दे हस का बे? अरे, पलट ना इसे। अबे त उल्टा पुल्टा धरा बे। मोला बिना मतलब के धमकावत। अरे थूथी रे, अपन अपन पोजीशन में वापस। धोखा हो गया। बोल रानी माई दाई की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। ओम भगवान विष्णु मंगलम गरुड़ पुंडरीकाक्ष समर्पयामि। ओम ग्राम देवता ह शीतला देवी ह समर्पयामि। ओम ग्राम देवता ह भूमिया डोकरा ह समर्पयामि। आज चलो हार डाली डाला हो जाओ, आज ले तुम डौकी डौका हो गए। भगवान तुमला भला करे रे लइका हो। अपन अपन दाई ददा के प्रणाम करो, आशीर्वाद ले, सुखपूर्वक जिंदगी बिताओ बेटा हो। नाम कमा ले लइका हो, मस्त रहो। ये रिश्ता क्या कहलाता है? पवित्र रिश्ता। प्रतिज्ञा कर ले, छोटी बहू के धर्म हमेशा निभावे, सबसे मया अउ प्रेम बना के रखबे, नागिन टाइप के डसना नहीं है। अउ सबके पाँव परे तो मैं तुम्हर का बिगाड़ करे हूँ? खुश रहो बेटी बेटा, हमर आशीर्वाद है लइका हो, तुम्हर 6 महीना में गुड्डू गुड्डी आ जाए। जाओ बेटा, बच्चे भोजन खिलाना है, भोजन के प्रबंध करो। चाउर दार नहीं होही ते जग्गू घल मांग लूँ। डोकरा, ओए। इधर आओ, समधी जोहार करो। अरे, अभी चला दी। नहीं, चार झन लइका ही तब आवे। ठीक है, ठीक है। समधी जोहार नहीं करबे डोकरा। देख समधी महाराज, अतिक दिन जो भी झगड़ा होय ते हो रे भाई, आज के बाद झगड़ा नहीं हो समधी महाराज, मिलजुल के रहो, जोहार भेंट कर। झुल झुल के मिलो। ये। साहेब, साहेब, साहेब। ये भौजी, काय कोतवाल बाबू? ते सोचत हस तेला मैं समझ गे हूँ। काबर एक झन तोर लइका, हाँ। समझे में तो करते कि तोर विचार लगे। ये विचार तो कोतवाल बाबू। त ये कर डोकरी दाई तो मर गे। त काकर संग करबे उसने? तेकर ले एक काम नहीं करते हो। अब डोकरा खावे, जो भी करना है डोकरा संग करो। ये 16, 16 ना बपरी। कैसे लागत बाबा? कैसे लुक लुक करथे? तोर ब्लूटूथ ला चालू कर दे बाबा। संभाल, संभाल। काला बताऊं कोतवाल? हैं? बात ऐसे नहीं का। कैसे का? मोर बेटा की उम्र 21 साल। 21 साल। मोर बेटा की उम्र 21 साल। हाँ। अउ बहू की उम्र 19 से कम। हाँ। समधी ह कसनो रह बियाह, समधिन हे बम। दाढ़ी में छपा के तले बम फम कथे बियाह। बाबा, भारी मेहनत करे हों गा। हाँ, हाँ। छट्ठी होही ते दिन बनाबे। ओहो। बड़ बढ़िया गोठ ल सोचे हस कोतवाल। तोला नहीं भुलाओं, जरूर भुलाओं। बनाबे का? हाँ, जरूर। ले चलबो। ले चलो। ले चलो। बोल रानी माई दाई की।